जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी एदे बूता काम करत हन हमन हा। मोर गला एकदम पिरात संगवारी हो, सर्दी खांसी धरे तेकर पाय के। काली हॉस्पिटल गे रहेन गे बर, अब्बड़ गला खरखरावत हे। अब कतका गोली पानी खाबे तइसे लगथे। सिरप पिए हूँ, अभी पिए बर मांग। अब्बड़ गला ह एकदम खरखरावत हे। गरम पानी घलो गड़गड़ा घलो लेते छया तिहा ले एकदम पिरावत हे। ये अभी सिरप ला पिए मांग मांग के। सूजी। कनी हो ये दे हमर घर। अब भैया जी ह काम में चल दिस, तब मोला दे मोबाइल ला, अब नाइट काम करहूँ कहाथे, काबर अभी तिहार ह एकदम नजदीक में हावय, वो महीना में 13 तारीख के हरय धनतेरस ह, तेकर पाय के भैया जी ह काम में गिस हे। अब वीडियो बनाबे, वीडियो बनाबे कि किहिस हे, तेकर पाय के मैं मोबाइल ला छुड़वा संगवारी हो। अब ये दे, अभी बूता काम ह पूरा भी हमर घर 12-1 के बजत ले होथे। त ये अभी बर्तन मांजत हे हमर देरानी ह, मैं पोछा करहूँ। चल, चल देखाहूँ संगवारी हो। ये दे, ये दे, ये दे, जय जोहार संगवारी हो, इसे कहाथे। ये बर्तन मांजत हे। ये दे, अब्बड़ सारा बर्तन निकल जाथे ना वो, अब्बड़ बेर हो जाथे। अब ये दे छोटे बर पानी गरम करत हंव संगवारी हो, लइकोरी बर। ये नहाही गरम पानी में दे। ये एक महीना भसवइस हमर दादू ला। अरे मांजत हे, तहन मैं पोछा करहूँ। त नहा, अब्बड़ बेर हो जाए। त कमइया मन गेच नहीं त कहाँ बूता हो, ये नहीं है। 10 बजे निकलथे, 10:30 हो गे। त अबे पानी गरम करत हन, तहन दादू नहाही कर, दादी ह ही एकर सेवा जतन में लगे बिचारी। एक तो अपन मारे मरत हे माता राम ह, तभो ले कमाथे, काय करही, नाती आहे त सेवा जतन में खुशी हो गे हे। ए दे, का साग रांधे त ते आज? गोभी, आलू, भांटा। गोभी, आलू, भांटा का संगवारी हो। आज मोर गैस एकदम तमाशा हो गे। आज सिगड़ी में बने बिचारी ह। हाँ, ओकर गैस है ना, मतलब पूरा ये होवत हे, पूरा हवा निकलत हे ना वो। त कोई झन गैस वाला आही ना, त हमन ह बनवाबो कहात हन संगवारी हो, नहीं त टंकी ला सीधा लेगही वापस करके। अब कोनो बनइया नहीं त का करी, लइकोर घरे त डर भी लागथे ना, गैस ह निकलथे त। तेकर चलो अब बूता काम करथन। अब मैं नहा धो के रेडी हो गे हंव संगवारी हो। अब ये दे सिलेंडर वाला भैया मन आवत हे, मोर देरानी मन घर बनाही अभी सिलेंडर ला, ते नहा हूँ ये दे में ह। अब ये दे आगे भैया ह, अब मैं देखाहूँ संगवारी हो, ये गैस ला, सिलेंडर ला का बदली करही, उनका लेगही के। ये दे अभी ऐसे संगवारी हो। ओ, सिलेंडर वाला भैया ह। अरे वो, ये सिलेंडर मंगत रही तोर करा, खाली वाला। देखिए, 1 रुपये। हाँ? हाँ। ए बनावत हे। हाँ। हाँ। बस आगे ना। नंबर दे दे रहते इसका भैया, इसने मुझे बात, मैं बार बार लगा। धक्का लगा कर गिस हे। चालू करके देखवा न था। एक मिनट चालू कर। एक चालू करके देखवा। ओकर नहीं है, इनका ले होत रही। हाँ, हो तो एकन चालू करम, हम कुछ नहीं। एकन बार दे। देखे एकन चालू करके, हाँ, ये दे। नहीं देवे का भैया, नीचे आ नंबर लिख के। बनिस नया, का हे, काला पद। हे दे, सिलेंडर का लेहे होत रहिस संगवारी हो, अब बनइस हे। त डर के बाते चलत नहीं आ, लोग लइका के, अब बनइस हे, ये दे। जा नंबर तो मांगहूं कथस का हो? बने लगा दे रे, बने कसिस नहीं, बने देख। हो गे ना? हाँ, ऐसे में। हाँ, ले भाई, जाता ना। छोटे से गार्डन हमर। ये फूल ह फूले, कोई चढ़ाया नहीं। कहाँ हे? खतरा फूले बहिनी, सफेद वाला देख ले। ये दे वो, ये दे। हाँ। यहाँ दे। नहीं चले गे रे। तेला काबर नहीं लगा दादी ह? का मस्त दिखत देख ना, जबकि ये असली फूल हे। फूल हे, हाँ, ये दे। ये दे फूले संगवारी हो का दादी आज भुला गे हे। मतलब आएच नहीं हे तोड़े बर। त तुमन चूल्हा बार रहे, तेकर पर तो आइस नहीं हे ना। खसक कती त नहीं हे करती हे। ये दे, ये दे हमर समी पेड़ कतका सुंदर दिखत हे, एकदम हरियर हरियर दिखत हे, बढ़िया दिखत हे ना। वो तानू मिर्चा तोड़ दे हे का यार? नहीं जानत तो लइका काबर टोरिस होही त या टूरी ह फेंक दी धुन खा दिस या। ये रखे पापा खाही के। अरे दाद रे, ए का मिर्चा हरे वो? अंग्रेजी मिर्चा। अंग्रेजी मिर्चा। कमरछा। कमरछा। खाबो के हम ता। अब अभी फरिस ना वो? हाँ। एला कोन हा, एकर सेवा जतन कोन करथे? भैया जी हा। भैया जी करथे एकर सेवा जतन ला। ए दे। फूल मन तो अभी फूलत नहीं। अब फूल मन ला का हो गे हे? एकर पूरा एनर्जी खतम हो गे हे दसमत के। एकर ऊर्जा खतम हो गे हे दे। ये बड़े करेला हे का? जागे ते हे। ये करेला का थे। अब हमन साग नहीं लेवन करेला। ये दे। जागे नहीं हे। अब मिर्चा घलोक बोए का, का चाची हे? बोए छीट दे इसमें। दही में हरे का ना? है ना? ये दे करेला, ये करे हे, ये दे। ना है। Aloe vera. ये भी संगवारी हो, पत्ता टोटो के खा ले हे। त आज कढ़ी रांधे नहीं करे वो, ये दे। हमर कोंची पत्ता के कढ़ी रे बना है। ठुठुआ कर दे हैं। त हमन गार्डन में खड़े हन संगवारी हो, ये दे देखा दोनों झन। अब ये दे कोचई पत्ता ले खावत हे। कोचई पत्ता ए पारी के मोरे, ए पारी के मोरे। अब ते रांध दे। तनी रांधू का? हर घर में बाल्टी बाल्टी पानी डालू। सही बात डालथा। हाँ। एकले ज्यादा सेवा हमन करे। त सेवा करे का होई? सेवा करके दे, हम छोड़ देबो, तहन चल ना मरही, तहन जागी दे, पता चल जाई। मैं पानी डरैया। भैया जी हा काम करैया, सेवा जतन, त पानी डरैया मैं हा। ते हा। त पेड़ पौधा के कर सेवा जतन बहुत हे वो। त ओकर से कहा थे, दही पारी मोरे। हाँ, अभी के लगा लेबे, अब हमर घर कुछु साग नहीं रहिस ना, तेकर पाई हमन हा कोचई पत्ता ल बना हन संगवारी हो, ते मोला देखा अच्छा हमन हा का साग बना हन कहिके। अब ये दे, ओको खनी रांधे का, रांधे पर बिचारी हो। ओको खनी रांधे का? ते कहाँ रांधे हन? सरी दिन बोहन तबले में पानी डार डार के अतका दिन कर डरन देख के दे। त एकर सेवा नहीं करे हे, एकर बड़े पापा हा। हाँ। एकर सेवा में करे हे। का बोले ना, ना खन के में दवाई बूटी डाले न कहीं नहीं, अतकी हे, साफ साफ जगह मढ़ा दे हे, है नहीं? हाँ। कदी हे? ये दिया चंदैनी है। चंदैनी गोंदा है। अब तो देवारी आ जाथे, एक महीना गेले। एक महीना बाद झड़ जही है वो। ये में मार के कर दिए, कल भी पत्ता भी शुरू हो गए। अब में देख, तीनों चारों बोरी में रहतीस नहीं, ये दे, हमर तीनों चारों बोरी में रहतीस, संगवारी हो, त हमर एक दू झन के साग बर बिल्कुल हो जतीस, नहीं होतीस? त ये दोनों बोरी ये दे, दोनों बोरी खाइए दे। ये देख, में खावे, एमे खावे, छोटे छोटे हावे यार, कैसे नहीं होवत ये हे? पेड़ नहीं रहतीस ना, अब ये दे पेड़ नहीं रहतीस, त यहू होतीस, बीच में एक ता यहू मन हा। ये दौना हरा, दौना खान देतीस का यार? एकदम नहीं असन हो गए, एकदम सुखा गए। काट पेड़ एमे के लो में डाल देतीस। इतने करतीस का बड़े पापा ल कहाबो। ये तुलसी पेड़ हरे का ते बही। कति है? ये दे छोटे वाला हा। हाँ दे। ये हो जाए, ये वही नहीं तान फिर वो आहूँ तो बड़े पापा वो देना। हाँ, नहीं तो, ए रे। कितना सुंदर दिखत, प्यारा लगत हमर गुलाब। ए हे दसमत है का? तो पीला वाला। पीला वाला। मस्त दिखत है रे। फूलती तब अच्छा दिखती ना। ए ना, हमची गार्डन मोर गला बहुत पिरावा संगवारी हो, एकदम पिरात ज्यादा, एकदम हद से। ए दे, यही है बने मतलब, अभी कर सेवा जतन करे बर लइकोरी, ना? वाह, नहीं चुमना ज्यादा हो, मितानी ना की से, या? नहीं चुमना हो। ए कुना नहीं चुमा देख। ए हे ना, वैसे ही खसका ना, वो कटाबे ला। तब बर तो पूरा टांग दे लइका के। ऐसी खसका, हाँ, इसने। अउ तीर। दादा। हाँ, खेलन दे। हाँ, हाँ बेटा, हाँ, हाँ। कैसे कथे बात फेंकत रे कपड़ा ला। हाँ, पंखा ल देखत हे। अब सांझ हो गए दे। ये हरे संगवारी हो, आंवला, आंवला लाने हे बाबू ह, एला उबाल के नमक मिर्चा डार के। हाँ, हाँ दे। डब्बा में तो भरही वो, खाही तहाँ। पेचकन हो गए ना, सुखोए ले दे। दे। खा लेन त तोला त बड़ सवाद शौक लागथे सब चीज के। ई होथे। एला हर चीज के, हर चीज के, ए दे, खात हे। मुड़ी काना कोरा रहा, झन कोरा रहा। बने लागत हे? अभी सवाद गेच नहीं है। एकेच कन हो गे ना? हे दे। इसने तो खाथे का दे का दादा हा। कैसे लागथे? कसा कसा लागत हे दादा, हम नहीं खाने करे पाए। कोन पाए तानू नानचिक ले? त तानू बलातेच नहीं था। जब बलाबे। चला संगवारी हो, अभी के बजत हे, हमार काम बुता हो, बर्तन मांजत हूँ अभी, मतलब 10 बज गए हे। अउ भैया जी ह अभी ऐसे काम ले हे, 10 बजे ऐसे नाइट करत हे। अभी तिहार बार के करते छे नाइट काम ला करे बर। अब ये बर्तन मांजत हन यहाँ, अब हमार पारा में जगराता होवत हे संगवारी हो। अउ 3 दिन हुए मतलब दुर्गा बैठे। ये दे भैया जी हाय बाय करत हे। ये दे। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो। अभी रात के 10 बजे थे, वो काम बुता से अभी आ हूँ अभी में। और गौतमी जी आज बनाए हे वीडियो, कैसे बने बताओ कमेंट में, ठीक है? हलवा जलवा बना का है संगवारी हो, अगले महीना 3 तारीख के मोला कंप्लीट देना है। तो घर मालिक ला एकर सेती का जल्दी जल्दी करत हन, काबर के दिवाली आ गे हे, तेकर सेती, अउ टाइम नहीं दे पात हो, तेकर सेती ये बनात हे। अउ तानू बेटी आ गे, कहाँ? जगराता देखे ला। जगराता देखे ला। ओ मेर डांस बहुत चलत हे। हाँ, ओमेर होत ना, आज में तब मस्त डांस चलत रहिस हे। वहाँ बस अच्छा हुआ था। हाँ, अउ भीड़ भी बहुत हे, तो एती नहीं बैठे थे। ठीक है, तो ठीक है संगवारी हो, अभी आत हूँ, अभी कुछ दिन चलही, तो एती बैठ जाना रे, ठीक है? हाँ? काकू पप्पा डरात हे। हाँ? और मेरा ना अभी नाच, दुर्गा माँ बने अभी। और ओ मेरा झुपत झुपत कुकड़ुकू वाला गाना चला था, इसे मैं आ गया हूँ चिल्लाई करके, नहीं, धानी मन नहीं ना सुने बस। त हमू मन अब खाना पीना खाबो संगवारी, ओकर बाद थोड़ा से देखे ल जाबो। क्यों? जाबे कि नहीं? तो मार देख क्या शायदे जाही, तबीयत खराब है संगवारी एकर, महू अभी आवा तो महू शायदे जाऊँ, काबर कि रात के 10 बजे रही, खाना वाना खाबो, ओकर बाद काहे मोला एडिटिंग भी करना है, तो मैं शायदे जा पाहूँ जगराता देखे ला, और शायदे जा पाबो। ठीक है, तो चलो ठीक है संगवारी हो, ये वाले वीडियो ल अतके दूर तक रखथन, काबर कि खाना पीना खाना है, मोला काम करना है, तो ये वाले वीडियो ल अतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस हे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना संगवारी हो। मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में आप मन के साथ, है ना, नया दिन नया दिनचर्या के साथ। और जब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि संगवारी हो, बाय बाय।